सब हरकत ना केकड़ा मन के हरे, साले केकड़ा मन मिले में तो गुंडा कुचर दूँ मैं अब राफा ढक्का। हेलो। तो संगवारी हो, राम राम, जय जोहार। स्वागत है आप मन के मोर एक और न्यू व्लॉग में। त अभी मैं जात हूँ कपड़ा धोए बर और लूसी वहाँ बैठे है। तो संगवारी हो, मैं जात हूँ कपड़ा धोए बर और मोर चप्पल टूट गइसे, ओकर पट्टी है, तो आज पट्टी वट्टी ले आए हूँ और पापा वही ला ठीक करत हे। साले बिना चप्पल के रेंगबे ते गोटी मन गड़थे यार। तो मैं जात हूँ तालाब में, तालाब के पानी पूरा सूख गए हे, बहुत कम है पानी, देख सकते हो ये सूख गए है। अब सूखबेच करही, गर्मी भी धीरे धीरे आने वाला है। अब ये धूप और ठंड में पानी जल्दी सूख जाथे, तो यहीं धोना है अपन ला कपड़ा। काय कपड़ा है? गुदी वाला ड्रेस। तो चलो धोथन त फिर मैं मिलत हूँ आप मन से। तो संगवारी हो, मोर कपड़ा धोई काम खत्म हो गए और मैं कपड़ा मन ला सुखाए देंव घर में और मैं जात हूँ अब खेत रहन घूमे ला। अब पापा वो बैठे हे। मोर चप्पल कंप्लीट होइस गा। ये थोड़ा ढीला ढीला लगी, ठीक है। लंबा वाला। ठीक है, तब ले ज्यादा कड़ा घल अच्छा नहीं लगे ना। ये वाला मन, एकर कलर ह कैसे मुखड़थे? करिया करिया ह। कोई काम नहीं है। संगवारी हो, ये देखो रंगाराम, कैसे रंगाराम और वो बिलवा, ये बिल्ला। हाँ, ओकर ओ पार कौन है? वह दे सरप्राइज, लाइन से बैठे हैं। कैसे? कैसे? कैसे तैं काय करथस? काम बुता नहीं है। काम बुता नहीं है लूसी। चापथे अउ। तो संगवारी हो, देखो मैं खेत में पहुंच गए हूँ, पानी पहुंच गए है। देखो काली यही ला आए रहे हम बांधे ला। मोर ख्याल से रात भर ऐसे ही, वो उतना ज़्यादा नहीं है संगवारी हो, पानी थोड़ा थोड़ा आत है। तो थोड़ा थोड़ा ही में ही अब रात भर आही, थोड़ा थोड़ा भी वो तो भरबेच करही ना। तो संगवारी हो, ये देख सकथव, यहाँ छेदा हो गए है। अब ये सब हरकत ना केकड़ा मन के हरे, साले केकड़ा मन मिले में तो गुंडा कुचर दूँ मैं अब राफा ढेठा। तो संगवारी हो, जे जे खेत के मेड़ ला हमन बांधे हन, ओमन में पानी भरना चालू हो गए है। तो धीरे धीरे सब भरत है, तो कोई टेंशन नहीं है। और सब खेत में भरना है ना, तो हमला एमला मेंटेनेंस करवाए ल पड़ही, चेक करवाए ल पड़ही, काबर कि पूरा बरसात भर बंद रथे, तो एक बार चेक कराना जरूरी है, तब ठीक है गर्मी फसल करे बर। तो संगवारी हो, ये रहिस मोर खेत के एक चक्कर। और अब मैं जात हूँ घर। तो संगवारी हो, मैं ह घर पहुँच गए हूँ। अब जाना है दुकान सामान ले बर, काबर कि काली मैं कुछ कुछ सामान भुला गे रहे हूँ। तो अभी जाना है दुकान, पूछथन पापा ला काय काय सामान लाना है। ए, काय काय सामान लाना है? कहीं नहीं लाना है। अमूल चमचम खाए लगा दे। तो संगवारी हो, मैं दुकान जाके आत हूँ, फिर मिलत हूँ, काबर कि मोबाइल चार्जिंग में रख दूँ, चार्जिंग भी खत्म होने वाला है, ठीक है। A few inches later. तो संगवारी हो, मैं दुकान से जल्दी घर आ गए रहे हूँ, लेकिन मैं रंधवारी काम में फंस गए रहे हूँ। तो संगवारी हो, अभी बजत है रात के 8, तो ब्लॉग ला यहीं समाप्त करथन। तो वीडियो अच्छा लगिस तो लाइक कर देहो और बताओ कैसे लगिस। तो मिलथन नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़।